तो हमार चोर दे जे बजा एकदम प्योर नया हम देखले बिना देखले गइल बा कि नया बा तो प्रयोग कइल जरूरी बा। तो हमार चोर दे हमार चोर दे ब्लाउज नया चरकल होलो घर मुआ नयो सन मोदी विनोद भैया हैं उड़ीसा से आई भाई स्वागत बा। विनोद भैया बने उड़ीसा से परिवार के सदस्य बने रुकी के भीतर ले लुलू हाला फावे ऊपर झापर वाला काम फगियावे ऊपर झापर वाला काम फरिया खींचा खींची में खींचा खींची में खींचा खींची में ओढ़निया नए तरकल होलो भर मुआना ओइसन परिकल खींचा खींची में ओढ़निया नए तरकल होलो भर मुआना ओइसन परिकल लइके सखी आल्हर करे जहामा छटपट करे आल्हर करे जहामा छटपट करे करे नावे दिल हमार भूख भूख परे ऊपर नावे दिल हमार भूख भूख परे किशोर राय जी वार्ड सदस्य बनी नारायण जी के कृपा बन रही की कहतिया तब भाई अखिया बाया अखिया हमारे आधी रतिया फरकल भर मुआ नहीं ओइसन परिकल
कुछ करो बाकी गोलुए के खोजी कुछ करी बाकी गोलुए के खोजी कुछ करी बाकी गोलुए के खोजी हमारा तनाव करे ले प्रेम बा छोड़ो बिना गोली चले चाहे लौर गोजी छोड़ो बिना गोली चले चाहे भाला गोजी शिकारी जी शिकारी जी थूक हमार ओकर ना सरकल रे शिकारी जी थूक हमार आ ओकर नाम सरकल रे लोभ मुआ ना ऐसन करी यहाँ के बनी बबुआ के